जोहार, मैं सूरज राव जोहार डुआस के साथ। आज हमने आज है क्रांति ब्लॉक कर सोलोघरिया फॉरेस्ट विलास में, जे कि हमने के सुने के मिला जे जून जुलाई महीना कर कुछ रेशन कर घोटाला होए के सुने के मिला। तो आज हमने यहाँ कर सोलोघरिया कर जे छोड़ा माना है से माने बीडीओ ऑफिस में कंप्लेन कर रहा है। तो इके का का बात है से मन के हमें तनिक डिटेल भावे में ईमन से जानकारी लेवे के लिए आहे। तो चला ईमन से पूरा जानकारी लेविन। अच्छा, हमने के तनिक सुने के मिलक जे यहाँ कुछ रेशन कर घोटाला हुई है, ठीक है। तो ये रेशन कर जो घोटाला हुई है शायद जून महीना का, तो तुहनी काल का बात कही कि मैंने एक ठो कंप्लेन कर रहा फूड डिपार्टमेंट के सगर बारे में दुई एक ठो बात। बीते जून 2022 कर जे मीना देवी रहे जे एखन वर्तमान में ओके सस्पेंड करके रखन हमिन सुनली। उ जून महीना कर जे प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना से जे राशन मिलत रहे कार्ड प्रति 5 किलो करके, उ राशन के हमिन कर टोटली मेजबस्ती सोलोघरिया में उ नी दी रहे। तो उकर विषय में ही हमिन डीएम जगन भी कंप्लेन दी रही, उकर बाद में बीडीओ ऑफिस में भी दी रही, फिर फूड सप्लीमेंट डिपार्टमेंट में भी दी रही। तो आई सुने में मिलला जे उके सस्पेंड करके दूसरा डीलर आया है, लेकिन एखान तक हमिन के लेकिन जून तो आई जे हमिन ओहे दबाव रही रही जे हमिन के तो जून महीना कर पूरा पीएमजी के राशन देवे के पड़ी। लेकिन आज डीलर चेंज हुई गेलाक और लेकिन हमिन के आगे वाला जो डीलर रहे वो एखान तक जून महीना कर पीएमजी के राशन नहीं दी है। अच्छा, एखन हमिन हुआ जाए रही जेठो एखन नया रेशन डीलर हुई है ज्ञानती सिंह, तो उठो तो एखन अगस्त महीना का राशन दवा थे, तो होले जून महीना का रेशन कर बारे में का कहबे? हम हमिन कर गोटे गांव वाला मन के कहना है जे जे राशन जून महीना में नहीं मिल है वो राशन के हमिन के जाल से जाल दो। और यह आशा रही कर के रखी हो जे हमिन के बीच में ऑफिस से भी आए रहा इंक्वायरी कर लगिन, वो मन भी हमिन के एक ठो आशा दी के जाए हन जे हाँ तुहनी जे कंप्लेन दी हा ओके पूरा पूरी हमिन पूरा करे कर कोशिश करब से ओहे मन कर भरोसा में आही। दिखिल जुदी आने वाला यह अगस्त महीना का लास्ट मास में जुदी उकर कोनो राशन देवे कर कोनो अथी नहीं करवान होले फिर हमिन के एक ठो फिर डीएम ऑफिस में एक ठो रिमाइंडर फिर देवे के पड़ी जे हमिन के पूरा जून महीना का राशन नहीं मिल है। तो वह ली के हमिन फिर एक बेर फूड सप्लीमेंट ऑफिस में भी जाप उमन से थोड़े गुण कहा जे हमिन कर जून महीना में जे राशन पीएमजी का राशन नहीं मिल रहे तो तुहनी तो हमिन के आशा दी के जाए रहा ये एखन तक नहीं मिले ओकर का व्यवस्था करा था, ये प्रश्न हमिन उमन कन जगन रखा। तो एखन जे वर्तमान डीलर है ओकर से तो हमिन कर कोनो बात नहीं खे, जे ऑफिस से ही हमिन के भरोसा दी रहा जे तुहनी कर ये सब पूरा सुरा हो हमिन कर के जा, लेकिन एखन तक सुरा हो नहीं मिल है। तो हमिन एखन तक ही ऑफिस कर ही भरोसा में आही उमन का स्टेप लेवाथन का नहीं। और हमिन के तो ये भी सुने में आहे जे आगे जे डीलर रहे ओके सस्पेंड करके रही खान एखन ऑफिस कर ऑर्डर से वो सस्पेंड हुई क्या है, लेकिन फिर भी हमिन के तो जून महीना कर पूरा राशन लगी जे एखन तक जे नहीं मिल है वो राशन के पूरा हमिन के देवे के पड़ी। नहीं तो अगर उके दोबारा फिर ई दुकान में जुदी चांस देवान होले हमिन हियाँ ओके राहे नहीं देवा जब तक वो पूरा जून महीना का राशन के हमिन के नहीं देवी तब तक। बस। अच्छा अच्छा, तो उन्हीं का परिचय? मोर नाम है के नारायण उरा, मैं यह सोलोघरिया कर बसिंदा है। कौन पहले तो मीना देवी प्रसाद का ये रेशन दे रहा था, तो अभी रेशन आप लोगों दे रहे हैं, तो इसका क्या कारण है थोड़ा बताइए डिटेल्स में। ये पहला वाला जो मीना देवी प्रसाद दे रही थी वो दरअसल कुछ डिस्ट्रीब्यूशन का कारण था, वो जो पूरा नहीं कंप्लीट कर पा रही थी राशन, इसलिए डिपार्टमेंट उनको अभी फ़िलहाल रोक के रखा है और हम लोग को मतलब ज्ञानती सिंह के यहाँ पे टैग करके रखा है। तो थोड़ा हम लोग को सुनने में मिला है जो शायद 1-2 बार का रेशन अटका हुआ है, तो इसका ये रेशन किस तरफ से माने कैसे मिलेगा वो सबको? इस देखिए जो रेशन अटका है वो डिपार्टमेंट समझेगा। हम लोग को जो अगस्त 2 तारीख से ऑर्डर हुआ है उसका अगस्त 2 तारीख के बाद जो हम लोग डिस्ट्रीब्यूशन करेंगे जितना हम लोग को माल मिला है उसका थ्रू ही हम लोग जाएंगे। पहले वाला जो माल ड्यू किया है उसका डिस्ट्रीब्यूशन डिपार्टमेंट समझेगा। आपका परिचय और आपका दुकान का नाम बता दीजिए। जी, मेरा नाम सत्यपाल सिंह है, मेरा दुकान का नाम ज्ञानती सिंह।